ತೊಕ್ಕೋಟು ಕೇಂದ್ರ ಕಚೇರಿನ ಪಡೆಯನ ಕೇಬಲ್ ಜಾಲದ ನಿರ್ವಹಣಾ ಸಂಸ್ಥೆ ಕೇಬಲ್ ಕಮ್ಯುನಿಕೇಷನ್ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಸಂಸ್ಥೆ ಸಿಸಿ ಅಂಡ್ ಸೋಮವಾರ ಕಾಡೆ ಅಂಗಡಿ ಪೂಜೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆದ ಸಂಪ್ರದಾಯ ನಡಪಾಯಿರು. ಗಣಹೋಮಾದಿ ವೈದಿಕ ವಿಧಿಗ್ಲೆ ನಡಪಾದ ಬೆನ್ಪುನ ಸೊತ್ತುಲೆಗ್ ಪೂಜೆನ್ ಸಂದಾದ ಕಚೇರಿದ ದೇವರಿಗ್ ಪೂಜೆನ್ ಸಂದಾದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪೂಜೆದ ಸಂಭ್ರಮ ನಡಪಾಯಿರು. सप्तहस्तशतशृंगः त्रिपाद प्रसन्नवदनः सुखासेन शुचिस्फुटः स्वानंद दक्षिणे पार्श्वे देवे वामे सुदान्ततं बिभ्रत् दक्षिणहस्ते शक्तिमन्नं सुगन्धरम् ओमरन्धरं वामे कृतवक्त्रं चदारयन्नि मीशाघोडो जटाबद्धो गौरवर्णो मूलिकः धूम्रध्वजो लोहिताक्षा सप्तासे सर्वकामदाम् आत्माभिमुखमासीन एवं रोगो उदाशनः तृणेन यावः लोहिताक्षा सर्वसम्मानः कपूरम अभिमतफलदाकारं कामीशं गणपतिं वन्दे. ओम अभिरलवदजलभं भ्रमरकुलानीकसेवितकपूरं अभिमतफलदाकारं कामीशं गणपतिं वन्दे. पंडे मातेरल स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलं आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे गणनायक. मंगलदेवताभ्यो नमः. प्रार्थनां समर्पयामि. ध्यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनिश्यन्ति प्रदक्षिणं प्रदीपे पापोऽहं माहं भावात्मा भावं भव राहि मां कृपया देवः शरणागत वत्सः.
ಅವೆರ್ದು ಬೊಕ್ಕ ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಧರ್ಮದ ಪ್ರಕಾರ ಶ್ಲೋಕ ಪಾರಾಯಣ ಪವಿತ್ರ ತೀರ್ಥ ಸಿಂಪಡಿಸಾದು ಪೂಜಾ ವಿಧಿಗಳ ನಡಪಾಯರು. ಸಿಸಿಎನ್ ಸಂಸ್ಥೆದ ಆಡಳಿತ ನಿರ್ದೇಶಕರು ಗೋಪಾಲ್ ಕುತ್ತಾರ್ ಬೊಕ್ಕ ನಿರ್ದೇಶಕ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು, ಕೇಬಲ್ ಜಾಲದ ಸದಸ್ಯರು, ಸಿಬ್ಬಂದಿಲು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪಾಲ್ಪಡೆದಿದ್ದರು.